मैं शैलेंद्र गुप्ता। सर्वप्रथम शिव जी के चरणों में हमार प्रणाम। नीलम दीदी, हरेंद्र भैया के चरणों में हमार प्रणाम। जितना ही वीडियो हमार देखे वाला बानी लो, शिष्या गुरु भाई बहन माता बहिना, उहाँ लोग के चरण में हमार प्रणाम। हमार प्रणाम रउरा लोगिन स्वीकार करम लोगिन। हम एक बहुत दर्द भरा शिव चर्चा कथा लेके आयल बानी रउरा लोगन सबन के बीच में। रउरा लोगिन हमार शिव चर्चा कथा अंत तक सुनेम लोगिन। हर हर शंभु, जय भोलेनाथ, कार्तिक गणेश की जय हो। हम प्राचीन काल के एगो कथा लेके आयल बानी। शिव चर्चा कथा हटे। एगो गांव में एगो बहुत प्रसिद्ध मंदिर रहे। शिव जी की वो प्रसिद्ध मंदिर रहे। वो मंदिर में बहुत धूमधाम से लोग पूजा पाठ करो। हर कोई मानो कि हाँ एजा शिव जी की मूर्ति बाटे, शिव जी एजा विराजमान बानी। ऐसा ही सावन के महीना चलत रहे। सावन के महीना में बहुत धूमधाम से शिव जी के पूजा पाठ वो दिन होत रहे। अब बहुत बड़ा पंडाल सजा रहे वो प्रांगण में। वो मंदिर के प्रांगण में बहुत दूर दूर के शिष्या गुरु भक्तगण आई रहे शिव जी के जल अर्पित करे शिवलिंग पे। ऐसा ही देखल गईल कि बिजली तड़कता, बारिश होखे लागल। अब बिजली तड़कता तो तड़कला के बाद बिजली जौन धरती में आवेला तो वो खदारते हुए धरती के अंदर चल जाला। लेकिन देखल गईल कि आकाश से एगो पीला टाइप के नीचे धरती पे आवत अटे। और धरती पे अइला के बाद वो मंदिर के प्रांगण में आके गिर गईल। शिष्या गुरु लोगिन, शिष्या बहन लोगिन, ई कथा के रउरा लोगिन बहुत ध्यान से सुनम लोगिन। तो वो मंदिर में आके मंदिर के प्रांगण में गिर गईल। वो सोना के थरिया टाइप के रहे। तो जैसे प्रांगण में गिरत आटे तो जितना भक्तगण रहे लो, जितना शिष्या गुरु रहे लो वो मंदिर में, सब लोग देख के चकित हो गईल। और हर कोई बोले लागल कि शिव जी के कृपा से ये शिव जी भेंट ये मंदिर में भेजले बानी। हर कोई कहे लागल कि सबसे ज्यादा तो ये पुजारी महाराज जे जाके बानी पूजा करेनी, बहुत भक्ति भाव करेनी शिव जी के। काहे ना ये सोना के थाली ये पुजारी जी के देहल जाओ। पुजारी जी भी सोच में पड़ गई। जितना भक्तगण रहे लो, जितना शिष्य गुरु रहे लो, सब लोग कहे लागल कि ये पुजारी महाराज रउरा ई थाली के उठा के रउरा अपना हवाले रखनी। तो शिष्य गुरु के बात मननी पुजारी जी। कहनी कि काहे ना हम ही तो ये मंदिर में शिव जी के बहुत अच्छा से पूजा करेनी, बहुत भक्ति भाव करेनी शिव जी के। भक्ति भाव करेनी शिव जी के। काहे ना ई थरिया के उठावल जाओ। तो जैसे वो पुजारी महाराज गईनी थाली के पास, थाली में हाथ लगाओ तनी तो थाली तस से मस नइखे हो, तो जैसे उठबे ना कइलक। तो लोग भी असमंजस में पड़ गई, चकित हो गई। कहे लागल कि के बाटे शिव जी के पूजा करे वाला।
भक्ति भाव करे वाला मन से के भक्ति भाव करताटे ओकरा के चांस देहल जाओ। तो ओ जा गांव के मुखिया सरपंच के भी बुलावल गईल, हर एक एक आदमी के चांस देहल गईल सोने के थाली उठावे के। लेकिन सोने के थाली केहू से टस ना मस होता ना उठताटे। तो लोग चकित हो गईल। फिर आपस में राय विचार कैल लो आ कहलक लोग कि ये थाली केहू से ना उठी तो ये मंदिर के प्रांगण में ये थाली के रख दियाई। रखला के बाद पूजा पाठ कैल जाई। शिव जी के पूजा पाठ कैला के बाद ई थरिया के भी पूजा पाठ कैल जाई। ई बात सुनला के बाद एगो गांव में गरीब किसान रहत रहलेन। वो बहुत खेत में मेहनत करस, मजदूरी करस, मेहनत करस। आ कभी कभी मौका मिले तो वो मंदिर में जाके पूजा पाठ भी करस। तो सोचलन कि काहे ना हम सोना के थाली निकलल बा तो तनी जाके देखल जाओ कैसन बा सोना के थाली कहाँ निकलल बाटे। तो उहे वास्ते देखे के वास्ते वो गरीब किसान वो मंदिर के प्रांगण में जाए वाला रहलेन। तभी देखा तरन कि मंदिर के गेट पे एगो गरीब भिखारी बैठा रहे। तो गरीब भिखारी के देखते ही ये किसान कहे लगलन कि काहे ना कुछ दान दे रहल जाओ ये गरीब भिखारी के। तो भिखारी के दान देवे खातिर गरीब किसान अपना जेब से कुछ रुपया निकल लेन। अब वो गरीब किसान के पास रुपया तो रहे ना, लेकिन जो भी बात 2-4 पैसा पॉकेट में रहे उहे 2-4 पैसा निकाल के 2-4 पैसा में 2 पैसा निकाल के भिखारी के किसान दे देहलन। आ दे के जैसे मंदिर में घुसत रहन तो लोग कहे लागल कि ये भाई तू हो तो ये मंदिर में पूजा करेला, काहे ना एक बार तू ये थाली के उठावे के आजमाव। तो वो गरीब किसान कहे लगलन कि इतना तो बहुत बड़ा बड़ा एजा शिव गुरु के भक्त बालो वो लोग से उठबे ना कइल, हमरा से कैसे उठी? तू लोग मजाक काहे बनावत रहलो? हमरा के मजाक मत बनाओ लोगिन। तो सब कोई समझावे लागलक, कहे लगलक लोग कि कोनो बात नहीं है, ना उठी तो कोनो बात नहीं है। जैसे सब लोग से ना उठल वैसे तोहरों से ना उठी। यही मंदिर के प्रांगण में थाली रही और शिव जी के साथ साथ थाली के भी पूजा कइल गई। ना उठी तो एक बार तू ट्राई कर, उठ जाई तो ठीक है बा। तो कहलन कि ठीक बाटे, ट्राई हम करत तनी। जैसे वो मंदिर के प्रांगण में जाता रहन तो शिव जी के शिवलिंग पकड़ के कहे लगले बारन कि हे शिव गुरु रौरे रक्षा करी, सब लोग के जीत पे हम ये थाली उठावे जाता नहीं, रौरे रक्षा करे के बाटे। इतना कह के और थाली में जैसे हाथ लगाओ तरन तो तुरंत थाली उठ गई इनके हाथ में। अब सब लोग चकित हो गए, जय जयकार करे लागल शिव गुरु के। कहे लागल कि इनकरा में कुछ खास भक्ति बाटे। तब वही शिव जी इनकरा ऊपर कृपा कइले बानी। तुरंत लोग जय जयकार करे लागल। कहे लागल कि ई बताव तारा में कौन भक्ति कइले बाड़ कि शिव जी इतना तारा ऊपर कृपा कइले बानी। तो ई कहे लगलन कि हम साधारण भक्ति करीने, काहे कि हम तो मेहनत मजदूरी करेनी, गरीब किसान हई। मेहनत मजदूरी कइला के बाद थोड़ा सा टाइम मिलेला तो मंदिर में आके पूजा पाठ करेने। दूसरी बात कि हम कामों पर जानी तो जब शिव जी के नाम के उच्चारण करत रहेनी, जाप करत रहेनी और काम करत रहेनी। वो गरीब किसान से सब लोग पूछे लागल कि तू कौन ऐसा शिव जी के भक्ति करेला कि शिव जी तारा ऊपर कृपा दृष्टि बनैले बानी।
सब केहू से ई थाली उठल ना, तारा से थाली उठ गईल। तो गरीब किसान कहे लगलन कि हम तो गरीब बानी, मेहनत मजदूरी करेने, इतना तो टाइम मिलेला ना कि सुबह शाम मंदिर आई। कभी कभार टाइम मिल जाला तो मंदिर आवे नी, शिव जी के जल और पूजा अभिषेक करे ने। काम पे हम जानी तो ओजा हर समय शिव जी के नाम के उच्चारण करे ने, शिव जी के नाम हर समय लेत रहे नी, काम करत रहे नी। रास्ता में गरीब दुखिया मिल जाला तो हम कुछ जितने बा हमरा लगे उतने में कुछ हम दान भी कर देवे ने। तो इतना सुन के सब लोग सोचलक कि बहुत धूमधाम से ई सोना के थाली के गरीब किसान के हवाले कइल जाओ। और गरीब किसान उस सोना के थाली लेके अपना घरे चलैलेन। ई कहानी से हमनी के ई समझ में आवता कि भक्ति भाव पूजा पाठ अलग चीज हटे और भक्ति अलग चीज हटे। हर समय शिव जी के नाम उच्चारण कइल जाओ। सुबह शाम जल अभिषेक कइल जाओ। घरे अइला के बाद जेंगा के तेंगा हर केहू के बुराई, हर केहू के साथ घात कइल, ई अच्छा ना हटे। ऐसे तो अपना मन के तसल्ली खातिर पूजा पाठ होला। भक्ति भाव ई होला कि जितने शक्ति बा उतने में रउरा पूजा पाठ करी। जो भी बात पूजा पाठ कैला के बाद पूरा दिन अपन अच्छा विचार रखें, हर केहू के साथ अच्छा व्यवहार रखें, भलाई केहू के करी। गरीब दुखिया मिलल रउरा लगे बेशक कमे रुपया बाटे, लेकिन वही रुपया में कुछ गरीब दुखिया के दान भी करी। दान के मतलब ई ना कि 10-20 लाख रुपया दान करे के। दान के मतलब ई बा कि रउरा लगे 1 रुपया बा तो 50 पैसा दान कर दी, 50 पैसा अपना लगे रखी। कुछ रउरा लगे बाटे तो उनमें से कुछ दान कर दी। दान कइला से भक्ति भाव मिलेला, प्रेम मिलेला। हम ई कहानी के यही जा अंत करे जातानी। रउरा ये कहानी के यदि फुल वॉच कइले बानी लोगिन तो हर हर महादेव जरूर लिखेम लोगिन। हम अगला वीडियो में फिर से रउरा लोगन के बीच आयम। यदि हमार कहानी अच्छा लागल होखी तो लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें और ज्यादा से ज्यादा शेयर करें। शेयर कइले से ई होई कि जितना शिष्य गुरु बानी लोग वहाँ लोग के लगे हमार इस चर्चा कथा जाई। हर हर शंभु, जय भोलेनाथ, कार्तिक गणेश की जय हो।